रउआ सभे के शैलेंद्र मायावी के नमस्कार बा। आ साथे साथे भीषम बाबा के नमस्कार बा। स्टार कलाकार भोजपुरी के कहीं हमनी के आज लेके आइल बन जा भोजपुरिया मिठास के तहत एगो संदेश जौन की दारूबाज लोग के नाम से संदेश बा कि का गति होखे वाला बा आगे चल के उनका लोग के। आज भले मस्ती होखे बगैर काल दुर्गति होखे वाला बा। इनको से इहे नहीं हो रहा बा कि इहो तनी ऐसा समरस रउआ सबे बताए कि इहो समरस दारू ताड़ी पियल ढारी निकली सब बुढ़ारी में तहरे पुतवा मारी जूतवा लेवन न लागी हाड़ी में। ऐसन को हाल हुई तो क्या बुझता रह कि बुढ़ारी तहर निमन से पार लागी का? हम तो ये बात जानते अभी ना मस्ती करत रह तो बुढ़ारी में कुल निकली कि पी के रोड पर जे ना चल गीता कुरान के खूबे बाँचल फोरल चूल्हा तुरल केवाड़ी बड़ी केवाड़ी तुरत रहनु आवत तरह सांझी खाउन से मिजाज बना के धाए धाए केवाड़ी। हमरा आदत हो गइल हो दारू के हाँ। तो छोड़ा तो फोरल चूल्हा तुरल केवाड़ी निकली सब बुढ़ारी में तहरे पुतवा मारी जूतवा लेवन न लागी हाड़ी में। हाँ ई होई तो आज धर्मेंद्र नेतवा से सलाह ले हबे बेरा हम। अब सलाह कर लेवे के बाद दारू छोड़ा हमारा कहला से ना धर्मेंद्र से सलाह ले तो ठीक बा उनके से सलाह ली हो बाकी सलाह ली हो हाँ। आई सब छोड़ा। और का कहीं है और यदि कहीं एक छोड़ दे तो देखल जाई। आज के देखा कि घर में एको पैसा नहीं खे रात के रोटी बनी कैसे बेचल गाड़ी भुअरी पाड़ी बेचल गाड़ी है भुअरी पाड़ी निकली सब बुढ़ारी में। का जाने बुढ़ारी अइबे ना करी तो आई ऐसन लोग के बुढ़ारी आवेला भोगबो ना तो तब ले जा से जइबो ना तो तहरे पुतवा मारी जूतवा लेवन न लागी हाड़ी में बेची दिहल गहना गुड़िया बचल जमीन नाए को धुरिया भरल बाजारी दिहल गारी भरल बाजारी दिहल गारी निकली कुल्ही बिढ़ारी में तहरे पुतवा मारी जूतवा लेवन न लागी हाड़ी में तहरे पुतवा मारी जूतवा लेवन न लागी हाड़ी में। हमनी के जानता रहे एगो नया समाचार का बा का हो गइल नइखो जानत यही से तो हम बियाह ना कोइनी। ले लोटा ई का कोइलो यही से दारू पियलो तू ई राजबा माने दारू खातिर बियाह ना कोइलो। ई तू ई बतिया तू ना नु जानत रह तरह के बतावत ना नु रही आज बुझ जा। जय श्री राम जय श्री राम। जय रउआ सभे के आशीर्वाद चाही रउआ सभे के दुलार चाही प्यार चाही ताकि हमनी के नया नया रचना प्रस्तुत करत रही जा। रउआ सभे के अगला एगो रउआ सभे के मुखिया पर गीत ले आवे के हमार प्रयास बा कि सीट जनानी हो गई। मुखिया जी के मेहरारू कहत रही कि सीट जनानी हो गई अब की बार हम ही लड़म तो वो प्रस्तुति होई रउआ सभे के अगला इंतजार करी हमनी के आशीर्वाद दी दुलार दी प्यार दी।